नाज़रीन, सिंध में इंतजामी ऑफिसरनि जो वॾे पैमाने ते बहरान पैदा थियो आहे। उन्हीअ तोड़े 20 ग्रेड जे ऑफिसरनि जूं 122 खां बि वधीक जायूं ख़ाली पियल आहिनि, जंहिं करे सरकारी कार वहिंवार तोड़े अवामी कम रोलड़े जो शिकार थी विया आहिनि। ॾिसूं था ही रिपोर्ट। सिंध में इंतजामी ऑफिसरनि जो बहरान शिदत अख्तियार करे वियो। 19 ऐं 20 ग्रेड जे ऑफिसरनि जूं 122 खां बि वधीक जायूं ख़ाली पियल आहिनि, जॾहिं त 66 इदारा बग़ैर कंहिं इंतजामी सरबराहनि जे हली रहिया आहिनि। सूबे जे 8 खातनि में मुस्तक़िल 20 ग्रेड जे सेक्रेटरियुनि जूं जायूं ख़ाली आहिनि, जिन जी इज़ाफ़ी चार्ज ॿियनि खातनि जे सेक्रेटरियुनि जे हवाले आहे। सिंध समा खाते जी इज़ाफ़ी चार्ज वर्क एंड सर्विसिज जे सेक्रेटरी इमरान अता सुमरो, अक़लियती मामलनि वारे खाते जी इज़ाफ़ी चार्ज सेक्रेटरी पब्लिक हेल्थ इंजीनियरिंग साईद अहमद आवान, हायर एजुकेशन कमीशन जी सेक्रेटरी जी इज़ाफ़ी चार्ज उनई खाते जे डायरेक्टर मोइनुद्दीन सिद्दीकी, लाइव स्टॉक खाते जे सेक्रेटरी जी चार्ज सेक्रेटरी सकाफ़त ऐं सयाहत गुलाम अकबर लगारी, तवानाई खाते जे सेक्रेटरी जी चार्ज मैनेजिंग डायरेक्टर थर कोल एनर्जी बोर्ड तारिक अली शाह, बहाली खाते जी सेक्रेटरी जी इज़ाफ़ी चार्ज मैनेजिंग डायरेक्टर सेपरा रियाज़ हुसैन सुमरो हवाले कई वई आहे। अहिड़ीअ रीति एक्साइज एंड टैक्सेशन, निजकारी कमीशन, सिंध बिल्डिंग कंट्रोल अथॉरिटी, सूबाई लोकल गवर्नमेंट कमीशन, सेवण डेवलपमेंट अथॉरिटी समेत मुख़्तलिफ़ खातनि जे सरबराहनि जूं इज़ाफ़ी चार्ज बि ॿियनि ऑफिसरनि जे हवाले आहिनि। माइंस एंड मिनरल, सिंध सीड कारपोरेशन, लियारी डेवलपमेंट अथॉरिटी, कराची वाटर एंड सेवरेज बोर्ड, हैदराबाद डेवलपमेंट अथॉरिटी, लाड़काना डेवलपमेंट अथॉरिटी, मलीर डेवलपमेंट अथॉरिटी समेत ॿियनि केतिरनि ई इदारनि जा मुस्तक़िल सरबराह बि मुक़रर न थी सघिया आहिनि। उन खां अलावा मेंबर जुडिशल बोर्ड ऑफ रेवेन्यू, चेयरमैन सूबाई इलेक्शन अथॉरिटी, डीजी सूबाई मोहतसब सिंध ऐं सेक्रेटरी वुमेन कमीशन जा उहिदा बि ॻच अरसे खां ख़ाली पियल आहिनि। मुख़्तलिफ़ खातनि जे स्पेशल सेक्रेटरियुनि तोड़े एडिशनल सेक्रेटरियुनि जूं जायूं पिणु पंहिंजनि ऑफिसरनि जूं मुंतज़िर आहिनि, जिन में सिहत, खुराक, स्कूल एजुकेशन, वर्क एंड सर्विसिज, इंडस्ट्रीज, तवानाई, यूनिवर्सिटीज़ एंड बोर्ड्स, एक्साइज एंड टैक्सेशन, कानून, सकाफ़त ऐं सियाहत समेत ॿिया खाता शामिल आहिनि। सूबे जे मुख़्तलिफ़ खातनि जी इंतहाई अहम उहिदनि ते ऑफिसरनि जे बहरान बाबति जॾहिं महरान टीवी तरफ़ां सेक्रेटरी सर्विसिज एंड जनरल एडमिनिस्ट्रेशन डॉक्टर नसीमुल गनी सहतो खां मौक़िफ़ वरितो वियो त संदसि चवण हो त सूबे जे ऑफिसरनि में 60% कोटा वफ़ाक़ी ऑफिसरनि जी आहे। वफ़ाक़ पारां ऑफिसरनि खे सिंध में मुक़रर न करण सबबि अहिड़ो बहरान पैदा थियो आहे। डॉक्टर नसीमुल गनी सहतो जो वधीक चवण हो त सूबे में ऑफिसरनि जी खोट खे पूरो करण लाइ सिंध हुकूमत वफ़ाक़ खे केतिराई भेरा लिखी चुकी आहे। मुख़्तलिफ़ खातनि जे इंतहाई अहम इंतज़ामी उहिदनि जा मुस्तक़िल अमलदार मुक़रर न हुअण तोड़े ॿियनि ऑफिसरनि वटि इज़ाफ़ी चार्जिस हुअण करे रोज़मरह जो सरकारी कार वहिंवार ऐं अवामी कम वॾे पैमाने ते मुतासिर थी रहिया आहिनि। वफ़ाक़ तोड़े सूबाई हुकूमत खे घुर्जे त सिंध में पैदा थियल इंतज़ामी उहिदनि वारो बहरान फौरी तौर ख़त्म कयो वञे त जीअं खातनि जे रोज़मरह जो कार वहिंवार मुतासिर न थिए। कमर मेमण, महरान न्यूज़, कराची।